नमस्कार, प्रणाम। और आज आ गइल बानी ये वीडियो के माध्यम से कुछ नया खबर लेके। और देखिए हमारे साथ नमस्ते प्रणाम सबके होके हम अवधेश प्रेम यादव की तरफ से आप सबके चरण छू के नमस्ते प्रणाम करतनी। और आज बताए के चाहतनी, आज बनी मिसाइल रिकॉर्डिंग स्टूडियो मिठू मिसाइल जी के स्टूडियो में। और आज आप सबके वीडियो के माध्यम से बताए के चाहतनी कि बहुत ही ब्लास्ट आग आज भइल है, एकदम आग। और जाना गाना के आशा न पूर्ण विश्वास बा कि आप सब बहुत ही अच्छा लगी और ये गाना के आप सब एकदम तहलका उड़ा दे, हमरा पूरा विश्वास बा। बहुत ही अच्छा एगो गाना छूटे वाला बा हमारा, आप सबके ये बताओ कि चाहतनी वीडियो के माध्यम से जौन गाना एकदम चारों तरफ आग लगा दी प्यार के फराक लेखा। बस आप सब अपन प्यार दुलार आशीर्वाद बनौले रहिए यही तरह। और एकदम ब्लास्ट गाना में भैया रिलीज हुई और रिलीज होने से पहले आप सबके सूचना जरूर देवल जाई, पोस्टर शेयर करके। आप सबके एकदम बीच जा रहा बा, एकदम तहलका, एकदम आग बारूद ऐसा गाना कि एकदम आप सबके म्याज मस्त हो जाई। लगातार मेहनत जारी बा और एक से एक ये गाना के एकदम पूर्ण आशा न पूर्ण विश्वास दिल बा से कि एकदम आप सबके बहुत ही अच्छा लगी, जौन की बहुत ही अच्छा गाना बा और ऑर्केस्ट्रा स्पेशल गाना बा। और बहुत जल्द आप लोग के बीच रिलीज होके वाला बा, आप सबके सूचना देवल जाई। बस सही प्यार आशीर्वाद बनौले रही हमनी सभे टीम पर। आप सबके आशीर्वाद प्यार ही हमनी खातिर ऊर्जा बा। थैंक यू, लव यू, हर हर महादेव। भैया एगो और बात, एगो हमार चैनलवा चलेला महादेवा एम फिल्म्स। महादेवा एम फिल्म्स के आप सब सब्सक्राइब करी, मिठू मिसाइल जी के चैनल बा, लाइक करी, शेयर करी, कमेंट करी, दबा के शेयर करी और एकदम इतना प्यार दुलार दे दी कि बहुत ही बड़ा चैनल बने, कुछ पैसा वैसा आवे लगे। थैंक यू, लव यू।